जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। कैसे हो आप सब झन? उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आज के मौसम है एकदम बद्दल जैसे, अउ एकदम फुर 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 हवा चलत हावे। अउ ना अभी बजे है शाम के 4:30, मैं अभी व्लॉग चालू करत हूँ। त ये स्कूल ले आगे हावे, बड़ जल्दी आगे भूमि। टाइम में आहूँ नहीं कहस। अरे वो हल्का हल्का एकदम पानी घला टिपक हो गए। चलो, मतलब इसने करिए, वो पानी नहीं गिरी कहिके कहत रहेन, तब मैं यहाँ कपड़ा निकाल लेथों, निकाले नहीं रहे हों। अउ आज तो बर्तन वर्तन हाँ जल्दी से धो डले हूँ मैं तो। 2:30, 2:45 बजे खाए हवों खाना वाना, वो तुरंत धो डले हूँ। तब बेडशीट वेडशीट सब धोवा हे जी, सूख गए हे। अउ पतला कपड़ा मन सूखे हे, अउ मोटा मन अभी नहीं सूखे हे, काबर कि मैं नहाए हूँ आज 12 ले ज़्यादा हो गई इसे नहा, मैं सो गए रहे हूँ गुड़िया ल सोवा सोवा। तो पहले कपड़ा निकाल लेता हूँ। अउ वहाँ बोइर ला कोई नहीं जाके दिखथे तोड़े बर या? एको दिन जाबो। हैं? दीक्षा सन जाबो। अकाच के फले हावे अउ पक भी गे हे। तब देख के थोड़ा, मैं उतने ज़्यादा नहीं खाऊँ, फिर भी मन करत हे, लेकिन अगर एको दिन तोड़बो। तो संगवारी हो, मैं हाँ कपड़ा मन ला पहले निकाल लेथों संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं हाँ बनावत हूँ खाना। वो मोला खाए के मन करत रहिसे कहीं कुछ मुरकू उरकू, तो पापड़ ला फोड़ ले, पापड़ खाऊँ करके। अब गुड़िया के दादा ला हे घर में जो मुरकू रहिस ना, वो हो गए खत्म। अउ नड्डा मुरकू रेडीमेड वाला जो रहिथे, वो खत्म हो गए, काबर कि हमन बड़ फोड़ते चलत हन। तब अभी इसने 1-2 रुपया वाला मिलथे ना, उसन वाला लेके लाए काशिक के दादा हा, फिर ओला खाए के मन नहीं करिस हे, तब मैं मोर बर पापड़ ला फोड़ ला खाऊँ कहिके। अउ गुड़िया भी हेबे अपन दादी दादा साथ भी करा, टीवी देखत त बैठे हे मन साथ में। अउ गुड़िया पापा भी आए नहीं है दुकान से, तब मैं वेट करत रहूँ अउ सोचत रहूँ दाबेली मंगाऊँ कहिके सोच रहा, लेकिन बट कॉल हे, कॉल ला अटेंड नहीं करिस हावे, पता नहीं बिजी होही शायद। अब नहीं मंगाऊँ, काबर कि पापड़ ला खात हूँ तो मन मार दी, कुछ कुछ खाए के मन करत हे। मैं बिस्किट खाए हूँ, फिर भी इसने नड्डा मुरकू या तो कुछ इसने थोड़ा है चीज, तब इही ल खा के काम चला लेथों। तो संगवारी हो, अभी हो गए हे सुबह, मतलब मैं कल व्लॉग एंड नहीं कर रहे हो, और सुबह बज गए 6:45, और मौसम इतना ही है, पानी हल्का हल्का एकदम थोड़ा टिपकत भी नहीं, मतलब एकदम पता चलथे ना छलके जैसे, छलके जैसे होवत हे, और एकदम ठंडी हवा, और कोहरा भी है बे। कोहरा तो उतना ज़्यादा नहीं है, थोड़ा है, फिर पानी गिरही लगत, काबर मौसम पूरा ढक दे हवे। बड़ जाड़ लगत हवे। गुड़िया रानी भी मोर साथ उड़ गई सब। तान में हाँ, ओ नी सोइस, ओकर पापा ल उठा दे हूँ, देखत रहबे करके। मैं तब तक पानी वानी भरे वाला काम ला करत हूँ। तो संगवारी हो, शाम के समय हो गए हाबे, अउ मोला भूख लागत रहिस हे, त आज रोज बिस्किट विस्किट खात हो, त आज थोड़ा डिफरेंट बनाया जाए करके बनावत हूँ अप्पे। अप्पे के बैटर हो गए रेडी। तो इसमें घूमत घूमत एला फेंटत हाबो, फिर भूख लागत हवे। आज जल्दी से खा डरे हूँ ना, 1 बजे खा डरे हूँ खाना, तो मोला भूख लागत हे, तब एला बना लेत हूँ मैं। हाँ, तो संगवारी हो, रात के खाना हो गए, सब काम खत्म करके आ गए हूँ रूम में। अउ मोर गुड़िया रानी हो हाथ दे खेलत हाबे। अपन दवाई पिए बर होथे, मोर दवाई ढेल धर के खेलत हाबे। तो कैसे खांसत हे बेटू? तो संगवारी हो, पता नहीं मैं का करत हूँ, मतलब व्लॉग बनाए के समय मिलथे त ऐसे, मतलब ऐसे रहथे कि मोबाइल लग भूल जाता, मतलब उतना याद नहीं रहे कभी कभी। अउ देख बेटा, हाँ भूल जाता हूँ, मतलब व्लॉग बनाना है ऐसा करके भूल जाता हूँ मैं। अउ मतलब मेन ये है कि मोबाइल चला भूल जाता हूँ मैं, एती ओती रख के नहीं भूलूँ, लेकिन हाथ में रहथे ना, तो मैं बिल्कुल व्लॉग बनाता हूँ। तो संगवारी हो, आज मस्त कंगन वाली आ रहिस ना, त मैं हा ले हूँ कंगन। ये दे, एक ठो ये वाला कंगन ला खरीदे हूँ संगवारी हो। ए हे, ए मोबाइल में ब्राउन दिखथे शायद, बट ना, ए हे कत्था हे अउ गोल्डन, गोल्डन कलर में मस्त सुंदर लगत हे। अउ एक ठो अउ ले हूँ, ये दे। ए वाला ला, वो बड़ सुंदर दिखत संगवारी, बट मोबाइल में कइसे अच्छा नहीं दिखे जी, रियल में बहुत सुंदर लगत हावे। अउ ते कहाँ हावे बेटू? मोबाइल में ना एकदम दब जाथे, त संगवारी हो, रुको, आप मन ला ना बैक साइड से दिखात हूँ। त ए दे संगवारी हो, ऐसे हे। ए दे रियल में सुंदर लगत ना, मस्त ए दे। अउ ओ तरफ से, हाँ जी, क्या हुआ जी आपको काजू? हाँ जी। अउ ए वाला फिर से दिखात हूँ। ए दे संगवारी, ए दे रियल में कितना सुंदर, बैक कैमरा से अच्छा लगत हे और सामने से ना, फ्रंट से कैसे दिखत रहिस हावे। त संगवारी हो, यहाँ दे, देख, ए ना, आज एला नींद नहीं लगत हे, ऐसे तो मैं बर्तन धो के आथों ना, तब सो जाए रथे, अउ आज ना नींद नहीं लगत हे, अउ ए दे ल छोड़ावत हे ना, चल सोबो कहिके, त रोवत हे बड़ के। आज नींद नहीं लगत ना बेटू, नहीं सोस? तो दे पापा चले गए हे। पापा साथ सोबे करे? काशवी, नहीं छोड़ों कहाथे। देख, पूरा मोर दवाई के ढक्कन ल हे कर दी। देख, छोड़ों च नहीं कथे भाई। त खेलत रहे रात का ना, रात भर खेलबे। काली घूमो जाबो का बेटी? हाँ रे, हाँ, चाप रे। रुक तो बेटू, नहीं रोए ना। ए धर, ए धर दादा। भड़कही हो गए बड़ के। रिसी, अब बड़ के रिसाथे, पटकथे अपन मुड़ी मन ला। त संगवारी हो, हमन ना काली जाने वाला हन एकर बुआ के। काय ता? तहू ला त लेगहूँ बेटा, ते काबर रोथस? तोला छोड़ के थोड़ा चल दूँ रे। त का कथे, कोमिका दीदी, आप मन देखो एक दो बार मोर ब्लॉग में। ओ हरे मोर डेढ़ सास काशवी के बुआ, त ओकर गोद भराई में जाने वाला हन काली। त संगवारी हो, हो सकी ते अगर मोला टाइम मिल जाही ना, त मैं लाइव आहूँ, देखथूँ, लाइव आए के कोशिश करहूँ, अउ नहीं आहूँ ते ब्लॉग तो बनाहूँ जी, तन आप मन देखू नेक्स्ट डे। ना बेटू, काशवी के साथ जाबो ना बेटू, बुआ के गोद भराई में जाबो ना बेटा। पिछले साल हमन ला खवा दिस, ए साल हमन खवाल जाबो ना रे। ओ, लड़की अब वो डिसे हो गई, कहीं छोड़ गल, छू गला मत कथे। ले ददा। त संगवारी हो, कइसे लगिस हे आज के व्लॉग ह, दो दिन के मिक्स व्लॉग, काबर कि अच्छा से बना नहीं पात हूँ व्लॉग ला, त दो दिन के व्लॉग ला ऐड करत हूँ, मिक्स करत हूँ। त कइसे लगिस हे आज के व्लॉग ह आप मन ला? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। का रे नौटंकी, फोकट रोवत हवे एकला त। धरे छे ना, ये देख, धरे छे दवाई वाला। का हो गे बेटू? एंड नहीं करूँ व्लॉग ला, चलन दे। त संगवारी हो, जे मन नया आए हो, ते मन मोर, का बोलथे, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, अउ अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दो। त अब चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में।